अर रही बात नौकरी की, चाहे तू लाख रुपये कमा के ल्या, हमने कोई मतलब कोनी, घर का धंधा तो फूकणा पड़ेगा। माँ। हाँ। जाऊँ हूँ मैं। अच्छा, यो बैग ठाकर चाल पड़ी, तने यो ए काम सै के? यो घर का काम कौन करेगा बेबे? माँ, मैंने लगभग तो सारा काम कर दिया, रसोई भी साफ कर दी, बस रोटी उनकी बना दी और मेरी बना दी। थारी मन ज्यादा ना बनाई, फिर सीळी हो जाएंगी, गरम गरम खा लोगे बाद में। फिर पाछा तेरा बाप ना नौकरानी भेज रखी है के? माँ, नू क्यां तै कहण लाग रही हो? कहोगे तो मैं बना के चली जाऊंगी, सीळी खाणी पड़ेगी थमने। बखत तै उठ्या कर, अर सारा घर का काम करना चाहिए तने। माँ। बता पाछा कौन करेगा? मेरे तै तो कोई काम हो ना, या छोरी कॉलेज में जागी। तो माँ, बखत तै उठी थी, 4 बजे, के बखत कोनी होंदा? चाल पड़े सै मुंह ठा कै नै, ओल्यां कानी की ऊँटनी की ढाळ होठ लटका रही सै। ना कहोगे तो मैं रोटी पो दूंगी। पो देगी या। अरे ड्यूटी पै जाण दे ना बहू ने, क्यां तंग करण लाग रही है? फिर ड्यूटी पै जा तै के सहन करे है, दुनिया की बहू कमावे है, अक या न्यारी कमा के ल्यावे है, घर का काम तो करना चाहिए। दुनिया की बहू घर घर का काम करे है, या ड्यूटी पे भी जा र घर ने भी संभाले है। रहण दे नै, बात आवे थमने तो सुसरा बहुआं ने, मेरी पहले या संग कोन्या। तू सारा काम करके जाण लाग रही रे। अर मैं करण लाग रही फिर पाछे तै, वो मन्ने शौक सै। तेरी चाह चाह बनावे है तू। काम करेगा ना जब बेरा लागेगा, करया कर झाड़ू पोछा, आज कती ना आग लगाऊं, करिए तू ए। माँ, मन्ने कर दिया झाड़ू पोछा, थमने करण की कोई जरूरत कोनी, बस रोटी रोटी पोणी थमने। ए रहण दे, इसी सफाई करके जा, कुत्ता भी सुथरी पूंछ मार के बैठ जा। ए बेटी, तू जा, इसकी आदत हो रही है। हो रही सै आदत। देखिए रसोई का क्या हाल हो रहा है, आके देख, कोई आवे तो के देखे थारा ढूंढ में। के हो रहा है? ठीक तो सै, एक टोपिया चाह का धो लिए। बस इसने तो यो आवे सै, तड़के टांग्या बैग अर भाज ले सै मुंह ठा कै नै। न्यू नी देखा भाई मेरी सासू की संग सै के ना सै, के घर का सारा कर जाऊं। हाँ, आंदा है फिर खा के टिकड़े पाथ के दो रोटी अर भीतर पावेगी। एक बात का बेरा पाट गया भाई, जिसने सब किमे आगे आगे मिला है ना, उसने कदर कोनी होंदी उन चीजां की। तन्ने सै, तन्ने सै के मेरी कदर है? अरे तू तो डांटे मारे है बस, किमे काम तो कोनी करती। माँ। हाँ बेटा। जाऊँ मैं रोटी। रोटी राटी खा ली? हाँ, खा ली रोटी राटी तो। बेटा, वो जूस बना रख्या है, पी जा उसने। ए माँ, पेट पाड़ेगी ये? ये रोटी खा ली, जूस भी पी लूँ। सारा दिन काम करके आवे सै। तो माँ, तन्ने तो बेरा है, ओड़े भी टाइम मिला, ओड़े भी खा लूँ। खाओ पियोगा ना, जब ये हाड चालेंगे। इतनी चिंता ना करया कर तू मेरी। तो बेटा कोनी मेरा? बेटा तो सूं, दिन में भी उसने भेज देगी रविंदर ने लेके किमे, ले म्हारे छोरे ने दे दी, फ्रूट काटे के दे, किमे करेगी। तो बेटा, मन्ने चिंता रहवे है, मेरा बेटा कमजोर नहीं होना चाहिए। तो मैं सारा दिन बालक थोड़ी रह रहा हूँ जो भूल जाऊंगा। रोटी खानी पहले खेलने चला जाया करता, उड़े पहुंच जाया करती, ले आड़े खा ले, कोई ना, तू खेल ले, लेकिन ये फिर वही बात। बेटा, माँ बाप कितने बूढ़े हो जाओ, उसके बालक उसका खातर बालक ही रहेंगे। तो माँ, कोई बात कोनी, टेंशन ना लिया कर, मैं अपना ध्यान दे लूँ हूँ। तू, तन्ने खाई कि नहीं खाई? मैं तो खा लूंगी भाई, यो काम पड़या सारा, यो करूंगी पहले। तने बेरा सै, वो तो फली भी ना फोड़ के जा, दो टीकड़े पाथ के ले जा अपने। तो माँ, 9 बजे जाना होवे है, घणा टाइम होवे है, बखत तै उठे है, तो करती क्यों ना फिर वहाँ? भाई, के कहूँ, मैं तो रोज कंधी भुंडी लागू हूँ, पड़ोसियां ने भी भुंडी लागण लागी। अक बहू कमा के ल्यावे तो कहनी पड़ेगी, मैं करूंगा बात उसतै आज। के बात करेगा? कर लूंगी उठदी बैठदी, तने बेरा मेरी तो हुआ आसंग कोन्या। अर बेटा, तू तेरी सेहत का ध्यान रख्या कर, मेरा तो किमे ना, मैं किते नहीं हळ में चालूं इब। मैं तो राख लूंगा सेहत का ध्यान, लेकिन तू भी ध्यान रख्या कर माँ। ठीक सै, पीसे पैसे सै के ना? सै माँ। ठीक सै बेटा, उड़े किमे खा पी लिए और टिप्पण ले जाया कर तेरा, तू सारा दिन भूखा मरा है, बेरा मन्ने। पहले पेट निकल रहा है, मैं इतना खाऊंगा तो माड़ा आ जाएगा। हाँ, आ जाएगा। चल ठीक सै बेटा, जा। गई कितनी देर हुई ना? गई उसने तो हो गया होगा आधा घंटा गई ने। उसतै मैं करूँगा आके बात। कोई बात ना बेटा, प्यार तै करिए बात, लड़ाई झगड़ा ना करिए, ना न्यू कह देगी बूढ़ी ने लड़ाई करवा दी घर में। लड़ाई झगड़ा क्यों करना है, ढंग तै कहूंगा भाई, तू 9 बजे जाओ, उसतै पहले काम कर सके है, आगे भी घणा टाइम हो है। तने न्यू बेरा बेटा, मेरी आसंग कोन्या, फिर भी मैं उसके गेल गेल लागी रहूं हूँ। मेरे तै तो न्यू बताए जा, मैं सारा काम करूँ सूं। अरे ठीक सै, न्यू कहा करे भला कुत्ता तेरी शर्म तेरे धणी की, वो काम हो रहा मेरा गेल तो। तो माँ, सच और झूठ का बेरा तो पाड़ना चाहिए, क्योंकि मेरा आगे तो झूठ बोलते हैं। इब यो काम करके आई सूं, इब न्यू करूँ थी, इब मन्ने आज न्यू करया, आज मैं लेट इसलिए होगी। कोई बात ना, कहण दे, आजकल झूठा का ही जमाना सै। वा छोरी भी कॉलेज में जा सै। न्यू चालत कोनी माँ। चल ठीक सै, मैं लेट हो रहा हूँ। ठीक सै बेटा, अर किमे खा पी लिए, हाँ? खा लूँ माँ। सारा दिन चिंता रहे मन्ने तेरी, इतना करड़ा काम करे सै। ठीक सै माँ, इतनी चिंता ना करया कर। ठीक सै बेटा, बेचारा तड़के ही लिकड़े है, सांझ ने बड़े है कन। है छोरी, सब दिन इस फोन में बड़ी रहो है, यो खाण नै दे देगा के? किमे काम धंधा भी कर लिया कर घर का, अच्छी लागेगी। के काम करूं, सारा भाभी निपटा के जा रही है। भाभी निपटा के जा रही है, आए, शर्म आवे है। तेरे तो वा बड्डी होगी अर मेरा तो बाळकां का बराबर है। जब वा जान बेचारी तड़के 4 बजे उठे काम करण खातर, अर 8 बजे ड्यूटी पर जावे, 7:30 बजे आवे, आंदे फेर लागी रहे, मेरा जी दुखी पावे। क्यां तै तू और माँ काम कोनी कर सकती, क्यों हमने बिगाड़ दुआ ला रही हो? फिर ब्याह कै आ रही है, काम उरे ना करेगी तो और कित करेगी? नौकरी करनी जरूरी है, छोड़ के घर नै काम कर ले। ब्याह तो भी जाओगी, तू भी अगले का काम करेगी, तू भी एक ठाली बैठी रही बैठे। फिर मैं तो नौकरी पे कोन जाऊं। ये इतने बड़े सुपने ना लेवे, कड़ै तेरी किस्मत में नौकरी सै, ले मैं नौकरी पे कोनी जाऊं। बावली हो, बहम ना पालिए, घर नै गोबर बटोलिए। इसे कर्म कोनी कर राखे मन्ने, जो गोबर गेरती हांडूंगी, नौकरी नौकरी करूंगी, काम खातर फिर घर के नौकर रखूंगी मैं। कितना नौकरियां की बस उतरती, नौकरी। ना को वाह बात से रिश्ता आला उठ ले तो फायदा। तू नौकरी ना लग गया होगा जब कहवे है। ये मैं तो नौकरी लागू ना लागू, तेरा आगे हाथ जोड़ू, ढूंढ का काम कर लिया कर। क्यों एकली का अकेली पड़े रहो तम सब दिन, कमा के वा ल्यावे, फिर वा बात आंदे टूक थारे वा पोवे, जूठे भांडे वा धोवे, के बात है? अब प्लास्टिक की है के? थारे घणा जी है। भाभी की घणी मेर आवे ने, तो भाभी की गैल गैल कान में मारवा, मेरी भाभी कोनी, मेरे बाळकां का बराबर है, उसका जेठ सूं। जिब कन कोई भाभी, भाभी, कान पै आवा थप्पड़, सब तेरा दुखेगा। तू तो सारी बातां ने उल्टी लेके चलेगा भाई, मैं मेरी भाभी कहूँ हूँ। तेरे ती फेर कहूँ मैं बार बार, जबान चलानी छोड़ दे अर काम कानी ध्यान दे ले। अगला घर भी जाणा सै, ये सारी माँ की बात ना मान्या करे, ठीक है? न्यू या दादी गैल रखा करती खसी, न्यू भी तेरी भाभी गैल रखण लाग री। जब मेरी माँ नू कहेगी ना कि इब काम कर, मैं तो जब करूंगी बस। तेरी माँ कौन सी हेमा मालिनी है? उसे की मानूंगी मैं तो। तो मेरी माँ के हेमा मालिनी तै कम है? ए रहण दे, माँ का सर में डेरे चालण रे, बणाण ला री हेमा मालिनी। ठीक सै, और दवाई लागी मार दे, वो नहीं सारे गुदड़े का पैमा हो जाएंगे। सोण जोगे भी कोनी छोड़ेगी किते। भाई तू माँ तै इतना क्यों चिड़ै है? तेरी के माँ कोन लागती? माँ तै नू चिड़ूं हूँ, उस बहू का गेली क्यों लागो तम दोनों जणे? गरीब बहू का गेली, बेचारी ना धरती के मैं कहती काम की, फिर भी आंधी पकड़ के बा, यो काम कर, यो कर, क्यां तै, तेरे तै तो बड्डी है। फिर? तू तो इज्जत कर ले, माँ नहीं करती तो उसकी। फिर काम कोनी करेगी? छोरी सोच हमने कही है कि जाके कमा, नौकरी कर। जब कमने तू सुन गी ना काम कर देगी, तेरे ना थपड़ा थपड़े मार लूंगा। भाई, मेरा माथा मत लगा कर, तेरे तक कितनी समझा ले, मान का है कर, तू मान को ना कहता। फोन दे मने, काम कर चल। फोन में पढ़ाई हो है। कि मैं पढ़ाई कोनी, काम कर चल। माँ! आई है माँ। माँ! बता, इब तेरे तो और भी याद दुआनी पड़ेगी कि इस चीज की? याद है मेरे, 1 साल हो गया आपां ने रिलेशनशिप में। किसने बताई थी? बताओ कौन था, याद है मेरे। याद सै। कोई सरप्राइज लेके आया? मेरा गिफ्ट? सरप्राइज, सरप्राइज तो मैं भूल गया। कोई ना, तेरे ती लेके चलूंगा ना, तेरे ती गई कौन थी, कैफे में चलेंगे आपां। कैफे में ले जाना अलग बात हो, एक सरप्राइज ल्याके देता। तो सरप्राइज बड़ा ही है ना, केक काक सब किमे डेकोरेट करके बढ़िया तरीका से रखवा रखा है। हाँ, देख, तूने सरप्राइज बता भी दिया मेरे ते। जैसे कहूँ था, चलना, सीधे चलांगे। अच्छा, यो तो छोड़, उस दिन तू नू कही थी आपां किते घूमण चलांगे। कड़े लेके चालूं, मनाली चालां? ना, इतनी दूर तो मेरे घर के कित भेजेंगे, तने के बेरा कोनी। पर हाँ, ट्रिप का नाम लेके तो चाल ही सकां आपां। हाँ, कह दे कॉलेज की ट्रिप थी। है ना? और? ये तो सही है, मैं मेरी माँ तै बात करूंगी। माँ तो मेरे हाथ काबू की है, मेरी बात मानना सारी। कर ले, माँ तै बात कर ले, बापू तै भी बता दिए, कह दिए कॉलेज की हाँ ट्रिप सै कि मैं कौन ना, मेरे बापू ने बता दूंगी तो मानना ना का, तो मेरी माँ ही मनानी पड़ेगी। मेरी माँ अपने आप कह देगी मेरे बाबू ने। चलो, मम्मी ने कह के देख लिए, मान जाएगी तो बढ़िया है, अपना चलां फिर घूमण फिरण, एनिवर्सरी फिर बड़े मनावां। और सुन, कल फिर कॉलेज में आओगा ने? हाँ, मैं तो आऊंगा ने, तै भी तो आओगी। मेरा तो कल का पक्का कोनी। क्यों? बस नू ही थोड़ी तबीयत डाउन सी लागे मने। और फिर नू ही चिक चिक सी रही जाया करने, तो कई बार मूड ऑफ हो जाए तो जी कोन करे। तबीयत डाउन लागे, डॉक्टर डॉक्टर ती दिखाया किते? दिखा के आऊंगी, इब के टाइम लग गया था। तो चलां, मैं ले चाल पड़ूंगी। हाँ चल, डॉक्टर के भी चलते चलते चल ही लेवांगे। हाँ चल, बाकी वड़े चालां, कैफे में भी वड़े तो लेवांगे। और शॉपिंग मेरी? वड़े भी चाल पड़ांगे, चाल तो सही। हाँ। कौन भाई आप? मेरी छोड़, तै इतनी लेट क्यों आई? वो आज ऑफिस में थोड़ा काम ज्यादा था, के बात? बर्डन पड़ गया था। ऑफिस में? इसा के काम हो गया? काम तो के होता, ऑफिस का ही काम है, और तो के होता। टाइमिंग तै ऊपर थोड़ी होगा, टाइम भी तो होंदा होगा कोई। नहीं, फिर मेरी बस भी तो छूट गई थी। हाँ, बस भी छूट गई, ऑफिस में काम भी ज्यादा था, फिर रास्ते में टाइम भी ज्यादा लग गया होगा आंदे पैदल। फिर नू क्यां तै कहण लाग रही हो, सारा दिन काम करके आई हूँ मैं भी, आप भी करके आए हो दिन भर। तो वाए तो कोई एहसान थोड़ी करे है, तू काम करके आई तो हम भी करां हां। वो तो मन्ने या बात तो ना कही है, एहसान करूँ मैं। तन्ने बेरा है, 9 बजे ड्यूटी हो और 5 बजे छुट्टी हो। तो आज 1 घंटा लेट हुई थी। आज तो होगी लेट, मैं काम की बात कर रहा हूँ, तो काम करके क्यों नहीं जाती तू? काम, घर का काम मैं करके जाण लाग रही, कौन कह मैं काम ना करती? कौन कहे? बाहर क्यां कहनी है? अच्छा, आप इस तरह क्यां तै कहण लाग रहे हो? जिसी मेहनत आप करो, उसी मेहनत मैं भी करूँ हूँ। अरे ऐसा तो है कोनी मैं करके नहीं जाती, मैं सुबह सारा काम करके गई, बस रोटी छोड़ के गई थी कल। अच्छा, झाड़ू पोछा मानस करे फिर? मैं करके गई थी, दोबारा हो जाए अड़ंगा तो इसमें मैं क्या कर सकूँ? तेरे जांदे अड़ंगा हो गया के? हैं? तो माँ ने लिकड़ी अड़ंगा हो गया। तो माँ ने शायद मेरा मारे उड़ा पोछा पसंद ना आया होगा। माँ ने पसंद ना आया होगा। ये बहानेबाजी करे जा, सच्चाई बतांदी क्यों ना, तू करके क्यों जांदी? ठीक सै, आगे तै थोड़ा और ध्यान तै करके चली जाया करूंगी। और बदबू सी क्यां तै आवै है? के बात है, बदबू भी आने लगी तन्ने मेरे में? शराब पी रहे हो? मैं शराब पी रहा हूँ? तेरा दिमाग खराब हो रहा है। लागण लाग रहा। हाँ, झूठ क्यां तै बोलो हो? फालतू बात कर, तन्ने तो घणा ही लागे कि मैं शराब पी रहा हूँ, बहाना मिल गया भाई, वो शराब का। बहाना मन्ने ना मिला, पी राखी है तो ही कहूँ मैं, आज तै पहला ना कही मन्ने। माए, माँ, ये मेरा पाटेगा तन्ने। माँ ने क्यों बुलाओ तुम? तो बहानेबाजी करने लग रही है। तो अपने बीच की बात माँ ती क्यों बताओ हो? अरे तू मेरे मुंह पे मन्ने बेवड़ा कह, जाके पीछे तै कही किसे ने। फिर? मन्ने या बात ना कही, अगर पी के आ रहे तो बता दो। किस तरह कह दी तन्ने? तो पींदा ही कोनी मैं, हाथ ए ना लगाया कदे आज तक। तो बदबू आण लाग रही, बाकी झूठी आवे है। हाँ, तो आए जागी तन्ने बदबू, बदबू आण लाग रही। क्या हो गया? इसके ड्रामे देख ले। माँ, दारू पी के आ रहे हैं जी, बदबू आवे। सुन ले बात। देख लो। तेरा कीड़ा हो रहा है दिमाग में, यो कदे दारू पीवे भी सै। क्यों बावळे बनाए रखा करे, साबित कौन शराब की बदबू आण लाग रही, उसने झूठा किस तरह बता सको तुम? ये तो मर्द माणस है, किते पार्टी पुर्टी होगी तो के बेरा घूंट तू सूंघ के देख ले माँ, झूठ बोल रहा है। बावली बुझ हो रही तू। मन्ने इसते काम की कह दी, हाँ। ज्यादा बहाना बनाया है। ना, इसने कहण लाग रही तू, तेरी बताओ ना, के टाइम हो रहा है? यो ड्यूटी का टाइम है तेरा कोई? तो माँ एक आधा दिन लेट भी हो जाए, भाई वा, उड़ा ठाली बिठाण के रुपये तो देते कोनी, वह काम तो करवावेंगे मेरे पे। अच्छा आदमी लेट आवे, दारू पी आवे, तो दिक्कत है, और लुगाई लेट आवे, उसका कोई दिक्कत नहीं। और तो माँ पी के कौन आया है, झूठ बोल रहा है, तन्ने विश्वास कोनी के मेरे पे, तू भी इसकी बात थमाओगी। बेटा भरोसा है मन्ने तो, पर इसने उड़ानी है ना। तो माँ नू क्यां तै कहण लाग रही, थकी हारी आई हूँ मैं भी, थम नू पूछणा तो गया बाहर में, बेटी ठीक सै कि नहीं, किस तरह आई है, हाँ। बेटा तो पूछ लो, थम बहुत ना पूछो। पूजा वाली, पूजा करे इसकी। ले आऊं हूँ। और के? और माँ मैं के किसी, ना मैं के किसी और खातर कमाण जाऊँ, अपना परिवार खातर ही तो जाऊँ। ए बेबे, म्हारा पे शान ना करती, समझ में आगी? और मेरी बात सुन। घर का काम तो करना पड़ेगा। तो मैं कद नाटी माँ घर का काम करण तै, करण तो लाग रही। तो क्यों सीटी ला रही छोरा के सर पे? करण लाग रही, जाके कर रसोई में। माँ कौन बनावे, बना खाना। बता। देख लिया माँ, नू लिपटते पी रहा है। पी का? हाँ माँ, थोड़ी बहुत, तन्ने बेरा कोनी। तन्ने तो बेरा है माँ, तू भी उसका घर करना रही, एक आधी बार कर लूँ। तो मन्ने न्यू कोना कही उसती, न्यू कही अभी कोई पार्टी सार्टी होगी माड़ी मोटी, ले आया होगा, मन्ने वा धमका कोन दी। हाँ, तो तै क्या ना कहो है, जब बेरा कोई पटल रहा है, चल जाएगी नहीं वे। तो कौन सा मैं नालियां में पड़्या हूँ? नाली में तो कोनी पड़्या बेटा, फिर भी थोड़ा सा न्यू है, घणी आदत। कोई ना, मन्ने दे रहा एक दो पैक आला अपने, कोनी इसका चक्कर में पड़्या करा बनू। इतने कोनी, और आज तो तू भी। या तो मेरे ते भी लेट सै। सुना तो दी, पर बेशरम हो रही, लगदी तो अपना आप करेगी, तू टेंशन ना ले भाई, तू भी आराम कर। ठीक सै बेटा, कर ले आराम। मैं तो तेरी आवाज सुन के आई सूं। हाँ, सही करे, मैं आ गई। कहीं डाल की करे, के ना और के मैं। बस वाला देखना मेरे बेटा का। रोटी कह दी मेरी नहीं बनाओ, मैं खा रहा हूँ। ठीक है, लगा कर। आए मधु बेटा। हाँ जेठ जी। तम सवेरे 8 बजे लिकड़ के जाओ। हाँ जी। सांझ नै दिन छिपे आओ। आंदे फिर काम का लाग ज्या करे। कोडे पर आराम भी कर ले। तो जी काम तो करना ही पड़ेगा, काम बिना थोड़ी काम चले है। ये काम करनी तो और भी घर में है, सब दिन की ओड़े की भड़क है, और फिर तू याड़े की भड़क ले ले है। तो भड़क तो जी लेनी ही पड़ेगी, परिवार संभाल लिया तो, परिवार में आगी तो। ए बावली, ये नकटे आदमी हैं, इनका समझ में कोनी आवे, तेरे समझ में आ जाएगी ठीक सै। इसी तो मेरी माँ, इसी म्हारा वा टींगरी, इसा म्हारा वो भाई। कोई बात ना जेठ जी, कर लूंगी मैं, किमे दिक्कत कोनी। और घर का काम करण में कौन सा आदमी माड़ा हो जाए है? फिर घर का किसा कितना काम सै, घर का तो काम पहली होया करता। म्हारी दादी बताया करती, तो 2-2 बजे उठ्या करती, ईब उठे ये 5-5 बजे, 1 घंटा में काम नमेड़ दे। तो जी, इब तो लगभग सारा काम हो लिया, रोटी बनानी रह रही, बस सब्जी बना के आई हूँ, आग बालूंगी। बेबे, ये तेरे तै राखैं भेदभाव, ठीक सै? तू नौकरी लाग रही है ना, इन्हें कोई मतलब कोनी। अरे वो के 2000 की नौकरी कर ले, उन्हें कहंगे म्हारा बेटा नौकरी करे है, उन्हें तो हाथां पर रखेंगे, अर तन्ने धरती में गेरे रखेंगे। कोई बात ना जी, राखण दो, इनकी हूँ, जिस ढाल रखेंगे उसे ढाल रह लूंगी मैं तो। ए बहू, आड़े बेटा, पार पड़नी है। सच्चाई बता दी मन्ने, मैं हूँ तेरे कानी देख, जो सच्चाई बोलेगा ना उस कानी बोल्या करूँ मैं। के मेरी माँ झूठ बोलती हो तो मन्ने जब भी सुहाण कोनी। ये तेरे में फर्क राख रहे हैं। तू बहू होगी ना इस घर की, जब बेटी होंदी ना, के 1000 रुपया की नौकरी करे रे, बेटी बेटी राखैं ना तन्ने। कोई बात ना जेठ जी, मन्ने सारी समझ में आवे है। ये राख रहे बेटे बहू की नौकरी में भी फर्क। बेटा तो आवे काम पै तै तो माँ उसतै चाह की भी पूछे, सुबेरे जाओ तो उसतै रोटियां की भी पूछे। चाह कड़े देवे है, दे दूध का गिलास दे गिरा में, रोटियां के लिए। आ तो मेरे तै झूठी चाह की भी ना पूछती, मन्ने के दिखता कोनी। पर कोई बात ना, ये अपनी करनी कर रहे हैं, मैं अपनी करूंगी। परमात्मा सब ने देखण लाग रहा है। वो तो देखा है, पर तू एक बार करड़ी सी हो जा, मन्ने कोई इनका अक्ल ठिकाणा आ जाएगी। ठीक सै, नौकरी का घमंड दिखा दे बेटी। ना, मैं किमे घमंड ना दिखाऊं, परमात्मा आप देख लेगा सब ने जी। आप चलो, मैं बस इब बना दूं रोटी, रोटी खा लियो। ए, बना दे, तू आगे दुखी ना करिए, घेर घर का काम पर और ठीक सै, तड़के अपना नहा धो और खा के दो रोटी। इन्हें सारे बत की किसे की कोनी पड़ी, भूखे मर जा पाओगे, दो रोटी पो और खा के घर जाया कर ड्यूटी पे। ठीक है जेठ जी। और सा ना जा, आराम करया कर, अपना नहा धो है, आराम कर ले, सब पता नहीं की बड़ा कोड़ा। ये दिमाग और खराब हो जाए, हो जाएगी पागल तो, जिंदगी खराब हो जाएगी 24 घंटे की भड़क में। ठीक है जेठ जी। अक्षय, किमे पीसे पड़े हैं के? बाबू, पीसे कितना होंगे, तन्ने तो बेरा है, थोड़ी तनख्वाह है, घर में लग जाए। अरे एक प्लाट ठा हुआ है सही रुपया में। मधु तै बात कर ले बाबू, उसकी बढ़िया तनख्वाह और इकट्ठे भी हो रहे रुपये। अरे तू भी जोड़ रहा होगा किमे? मेरे पै कड़े जोड़े थे बाबू। हाँ, इसने बैंक भर रखे हैं, कढवा लिया। झूठी बात करे बाबू, लाग जाए, सौ खर्चे हैं। प्लाट के मौके चौके होया करें। तो ले ले बाबू, नाटक कौन सा है? वहाँ कड़े बरता है, उसको जमा ने सारे रुपये। तसल्ली कर लिए तो। तसल्ली कह दी। कित मिला प्लाट तने? अपना प्लाट कोनी वो? हाँ। उसका सारा आला बेचण लग रहा। क्यों पंग्या में पैर देओ सो? उसकी रजिस्ट्री सै कोनी। सब किमे हो, हमने तसल्ली कर ली। देख ले बाबू, कदे बाद में फिर दिक्कत आवे। इसे काम राखा भाई तेरा बाबू तो, बिना ए बूझे हाँ करया होगा हर एक चीज की। मैं के जुआ खेलूं? जुए बरगा काम सै तेरा तो यो। हाँ। हाँ। बाबू, वो थोड़े एक रुपये चाहिए थे। आए, एक महीना पहले तो ले गई थी तू। तो बाबू, एक महीना पहले की बात है, ये प्रोग्राम भी है। क्या मेरा बिजी है? भाई, प्रोग्राम है, फेयरवेल पार्टी है। हाँ, तो कितने रुपये चाहिए रे? भाई, 10, 15, 20 हजार तो। 10, 15, 20 हजार रुपये? इतने रुपये? तो एकली करेगी पार्टी उड़े? भाई, फिर वहाँ पे देने भी तो हैं और फिर खुद की ड्रेस वगैरह और डेकोरेशन वगैरह। तू मन्ने पागल बनाओगी, मैं कॉलेज में गया ही कोनी, इतने रुपये लग गया करेंगे। अरे तेरे टाइम दूसरे थे, ये दूसरे टाइम आ रहे। कितना टाइम हो गया साहब, वो 1995 में पढ़या करता के मैं? 5-4 साल तो होए गए उन बातां ने। फिर 15,000 रुपये थोड़े हों के स्याणा? देने तो पड़ेंगे भाई, महंगे कॉलेज में ना पढ़ाओ फिर। ठीक सै, दे दे। बिना बात ना सर पर ना चढ़ाओ बाबू, इतने रुपये ना लगते, कहण तो लग रहा मैं। 1.5 लाख एडमिशन में लागे थे। तो एडमिशन में लागे थे ना, इब या पार्टी करण खातर कहा है। पार्टियां में इतने इतने रुपये ना दिया करा बेटियां ने। छोरे छापरे तक एकली छोरी है, और भी तो होंगी, कितने रुपये बन जाएंगे? ये 20,000 दूधिया दे के गया था, ले। हाँ, पकड़ा दे। ये 20 सारे क्यों दे सै फिर इसने? बचेंगे, लिया होगी छोरी। प्लाट की चिंता कर रहा है कि भाई रुपये जोड़ रहा है कि मैं। तू रहने दे, सारे कोन देने। दे पार्टी खातर। थारा सुथरा काम चल रहा है, फिर भी न्यू करो थम ही। पकड़े, बतेरे ये। सारी तू ए कर खाओगी के पार्टी? ले, ना ये भी धर लूं मैं धोरे। हाँ, ठीक सै माँ, धर ले अपने धोरे। ठीक है माँ, साहब, बाबू का काम। ठीक सै, चली जा। और ध्यान तै आया कर, ध्यान तै जाया कर। ना पार्टी तेरी कर दूंगी मैंने, शिकायत मिलगी तो। ना माँ, ठीक है। बालक पढ़े सै, खुशी मिले है, जो प्रोग्राम हो आजकल कॉलेज में, थाने किमे दिक्कत सै? म्हारे कोई दिक्कत कोनी, पीसे दे दिए ने, इब कलेश ना करे, तेरी बात सै वा बूझ ली। आधे रुपये दिए हैं। तो आधे घर में काम आवेंगे। बात तो बूझ रखी है मन्ने, प्लाट लेना कि नहीं लेना, या बताओ मेरे ती। तू बता रे। मन्ने बता दो थी बाबू, मेरा जुगाड़ सै कोनी, जब तन्ने लागे है तू कर दे रुपये, तो ले ले। इसके बहू ल्याण लाग रही रुपये कमा के ना, ये चलाइयो। फिर दो गली लागे है। आगे डबल रेट हो जाएगा इसका। इसे प्लाट लेगा, घाटा रुपया बहुत बड़ा, उसने पड़ की जरूरत है, नहीं पकड़ा देगा। चाहे चार गली का ओ भाई, प्लाट। रजिस्ट्री हो ना तो चले जाइए, मैं कित्ते कोन जाऊं, थमने तो विश्वास ए कोनी मेरे पे। कै एक लाख का पड़ेगा वो? 4.5 लाख का पड़ेगा, 150 गज सै। तू रहण दे, कदे पीसे होंगे ना जब ले लेंगे। ये पीसे की चीज बना है, थमने ज्ञान तो सै कोनी क्याहें का। तो लवा धोरै ले ले बापू, वो कितनी दूर पड़ जाए है। तो आप यार कोन रहो ना, उड़े बनावांगे। हाँ, वो पे कोई नहीं लिया। खाली प्लाट लेगा, फिर उड़ै ईंट गिरवाओगा, फिर उसने बनाओगा, कितने एक रुपये लग जाएंगे? कोई बने बनाए देख लिए। सड़क लिकड़ गई रोड तै। लिकड़न दे, वो न्यू कहा करे, बोले माँ, टका माथी मिले है, होगा तो लाख का ही ले लेंगे। स्यामी पार्क बनन लाग रहा है, दो दुकान काट देंगे। हाँ, सारा दिन हांडी उड़ै पार्क में। तो मन्ने दे दे ना बापू किमे रुपये, मैं बाइक ले आऊंगा नई। इब लिया था, 6 महीने पहले आ। आ गई। ये ले तेरे रुपये। कितने है रे ये? 20,000। मन्ने 40 की कही थी रे, 20 तक हुए है। ये भी मैं बड़ी मुश्किल तै लेके आई हूँ, घर के तै झूठ बोल बोल के। अरे उसका मन्ने बेरा है के, मन्ने टेंशन थोड़ी ना है, तू कुकर लेके आवे है। मन्ने तेरे ती 40 की कही थी, तो 40 क्यों को लेके आई? कितनी बार लेके आऊं तने, कितनी बार मंगा लिए, ये लास्ट बार लेके आई हूँ मैं। और मेरी वे फोटो डिलीट कर दे। वे फोटो तो मैं अपना आप देख लूंगा, तेरे ती जितना कही थी उतने लेके आ। देख ना लूंगा, तने जितनी बार कही है मैं उतनी बार लेके आई हूँ। जब वे लीक होगी ना, मेरा बाप की इज्जत माटी मिल जाएगी, गाम के बोलण कोनी देंगे। उसकी मन्ने टेंशन कोनी, तेरे ती न्यू कही है ना कि जितने रुपये थे उतने लेके आ। मन्ने तेरे ती कितने कही थी? 40 मांगे थे, तो इब भी 20 ला के दे है। मैं कितनी झूठ बोल के लाऊं घर के तै, हर बार झूठ बोल बोल के तेरी खातिर लाई हूँ। ये बस लास्ट टाइम है, मेरे तै और झूठ कोनी बोली जा। ते पागल होगी के? मन्ने तेरे ती 40,000 की कही थी, 40,000 पूरे क्यों को लेके आई? ना, मैं तेरे पैर पकड़ू हूँ, इसा काम ना करिए। तन्ने 40 चाहिए ना, मैं 40 ला के दे दूंगी। ठीक है, फिर लिकड़ आड़े तै, जद रुपये लेके आओ ना, जद बात करिए मेरे तै, इतना बात ना करिए। हाँ, ए महारानी, बाहर ना एक बार। हाँ माँ, क्या हो गया? आज तो घरां गड़े सै, टाइम तै टिकड़ा पाथ के दे, देख मैं करूँ सारा काम है। तो माँ, इब के रोटियां का टाइम हो गया, करूंगी। एक बार कमरा साफ करने लाग रही थी, चादर चुदर बिछाई है दूसरी। तन्ने तो आदत हो रही है, तड़के की सांझ नै, सांझ की तड़के रोटी खुआनी म्हारे ती। तो माँ इब पो दूंगी, रोटियां में के टाइम लागे है? ना, कहना टाइम लागे सै, पसरी पड़ी रह बेड पे, आपे बन जाएगी। माँ, शर्म कोनी आंदी? माँ, सारी हाण छो में क्यां तै आया करे, इसा के कर दिया मन्ने? छो मार के काम कर रखे तने, घरां गड्डे थी, इब तक टिकड़े ना पाथे हैं। तो इब तो 9 ही बजे हैं और दिन के 9 बजे खाओ तुम, 11 बजे खाओ, बना दूंगी रोटी तो। खावां सां 11 बजे, बखत तै बना ले तो 11 बजे भी ना खावां हम, बखत तै खा ल्यां। दवाई लेनी थी मन्ने। कोई ना माँ, तू चिल्लाओ ना, मैं इब्बे बना दूंगी। चिल्लाण के काम कर रखे तने, टूट रहे तेरे कती। माँ, सारी हाण छो अच्छा कोनी, थारी तबीयत खराब हो जाएगी। तो सारी हाण या लापरवाही भी अच्छी कोनी जो बरते है तू। मैं लापरवाही कित करूँ हूँ? सुबेरे ड्यूटी पे जाऊँ हूँ, ड्यूटी पे किस खातर जाऊँ? थारी खातर तो जांदी होंगी, के एकला मैं अपना भरूँ हूँ। ना, तू मन्ने न्यू बता दे, म्हारे पै स्यान कर रही बेबे तू ड्यूटी कर रहा है तो? माँ, स्यान वाली कौन सी बात है? और सारे रुपये मन्ने दे है। ना, तेरा बेटा जाओ जब तो तू न्यू कह बेटा चाय पी जा रै, आ गया तो रोटी खा ले रै, मेरे तै तू कदे ना पूछे, इतना भेदभाव क्यां तै रखे है माँ? यही तो आग लाग रही है तेरे, उसने फांसी पर लटकवा दे, ना जीण दे उस घर ने। बात तो ना कि एक फांसी पर लटका दे। फिर भी माँ, मैं तेरी बेटी जिसी हूँ, न्यू दोनों में फर्क करना ठीक कोनी, कमाओ तो दोनों यहाँ बराबर है। तेरा काम और उसका काम में दिन रात का फर्क सै। और लुगाई चाहे कितना ही कमा ले, आदमी की कदे भी बराबरी नहीं कर सकती। घर का काम तो करना पड़ेगा, चाहे नौकरी छोड़ दे। और रही बात नौकरी की, चाहे तू लाख रुपये कमा के ल्या, हमने कोई मतलब कोनी। घर का धंधा तो फूकना पड़ेगा, घर का काम खातर ले रखी है। मैं काम ने कद नाटू हूँ, बस तू मेरे तै प्यार तै दो बोल बोल लिया कर, मैं तो उससे में राजी हो जाऊंगी। मेरा जी नहीं लगेगा। एक माँ मेरी आड़ै, धर्म की माँ मेरी आड़ै, बस इतना फर्क सै माँ। रहण दे, तू बड़ी बेटी बन रही सै मेरी, तू बहू सै ना तो बहू ए बन कर रह रही सै। मैं तो माँ जब बनू ना जब तू बेटी बन रही हो। ठीक सै माँ, करूँ हूँ काम। ना, क्या ना करे, बैठ जा पां पै पां धर के, घाल ले उड़ै चौक में कुर्सी। म्हारे पल्लै पड़ी थी तू। ले पकड़ या प्लेट और टीकड़े पाथ ले। कह तो दी यार तेरे तै, ल्या दूंगी, धीरे धीरे करके ल्याऊंगी। इब एकदम तै कित तै ल्या दूं मैं? आज तो दिए तेरे तै 20,000, 20 करूं मैं तेरे पास पाछे। खुशी, के हो गया? रोण क्यां तै लाग रही है? अर किस तै बात कर रही थी तू? अर के ले जाण की कह है? कुछ ना भाभी। खुशी, देख, अगर कुछ बात है ना तो मेरे ती बता सकै तू। तेरी भाभी हूँ मैं, तेरी भाणजी सी, तेरी फ्रेंड जिसी। अगर कुछ भी बात है तो मेरे ती बता। खुशी। ना भाभी। तेरा चेहरा देख के मन्नै इसा लागे है तू बहुत बड़ी मुश्किल में फंस रही है। देख, मेरे तै बता देगी ना तो के बेरा हल लिकड़ जा उस मुश्किल का। खुशी, बता मेरे ती, के बात है? भाभी, मेरी कसम खाओ, किसे तै ना बताओगे? हाँ, तेरी कसम, मैं किसे तै ना बताऊं, बता के बात है? भाभी, एक लड़का है, वो मन्नै ब्लैकमेल करण लाग रहा है। ब्लैकमेल किस चीज खातर? मेरी फोटो है उसके पास कुछ। फोटो किसी? मेरी। अर वो रुपये मांगण लाग रहा, मैंने इतने तो दे दिए, आज भी दे के आई थी। और मेरे नू बोला के तो वो रुपये ल्या दे, नहीं फोटो वायरल कर दूंगा। तो तू आज तक जितने भी रुपये लेके जाण लाग रही कॉलेज में, उस तै देण लाग रही है? ले, मेरे से बात करवा उसकी, मैं बात भाभी, भाभी ना। तू चिंता ना करे, मैं तेरी गैल हूँ, वो कुछ नहीं कर सकता। इसका मतलब तो दुनिया धोरै भी के बेरा किसी किसी फोटो है, उन्हें भी लीक कर देंगे। खुशी कोनी बोलती मैं, उसकी भाभी बोलूं हूँ। अर तू कौन है इसकी फोटो लीक करण आला? एक बार मेरे स्यामी आइए, तन्नै बीच में तै पाड़ के नहीं बगा दी तो। एक भी रुपया कोन देवां, एक भी रुपया किसा हो है। अर तू दोबारा इसके धोरै फोन करके दिखाइए, पुलिस में कंप्लेंट करके आऊं तेरी। जब जागा ने ब्लैकमेल करण का जुर्म में, जब बेरा लागेगा तन्नै। हाँ, इब्बे के डिलीट कर दिए जितनी फोटो ले रहा है, नहीं जेल की ऐसी चक्की पिसवा दूंगी, समझ में नहीं आओगी तेरे। दोबारा किसी की फोटो नहीं खींचेगा तू। भाभी, इतनी क्यों कह दी इसने, फोटो कही थी तो? खुशी, यो तन्नै बालक समझ के ब्लैकमेल कर रहा था। और जो दोबारा इसका फोन आ जा ना, तो तू मेरे ते बताइए। पर मेरे ते एक प्रॉमिस कर, आज के बाद किसे भी पंगा में नहीं पड़ेगी, संभल के जागी, किते भी जागी उड़ै। हाँ भाभी, बिल्कुल। रो ना, चिंता ना करो तुम। भाभी, मैं थारी गैल कितना गलत करती रही। कोई बात ना। मन्नै माफ कर दो। गलती हो जाया करे। बस तू चिंता ना करे, तू सेफ है, ठीक है? अर यो कुछ कोनी कर सकता। जब तक डर का सामना नहीं करेगी ना, तो उसका आगे डरेगी, तो दूना डराया करे। डर का सामना करना सीख। इसे इसे भेड़िए के बेरा तन्नै कितने मिलेंगे। इबे तो शुरुआत है बावली, इबे तो बहुत कुछ देखना बाकी है तन्नै। ठीक है, रो ना, चुप हो जा। कोनी आवे इसका फोन इब तेरे धोरै। अर या बात किसे आगे ना बताइए, ठीक है? अपने बीच में राखिए। भाभी, तम भी जिक्र मत करियो। कोनी करूँ, तू चिंता ना कर बावली, मैं क्यों जिक्र करूंगी? मैं अपने घर की इज्जत नै क्यों उड़ाऊंगी? ठीक सै, ले मैं तेरे खातर चाय बना के ले आऊं, हैं? ठीक है भाभी। मैं भाभी गैल कितना गलत करती रही, और भाभी फिर भी इतनी सही निकली। कै दिन हो गए तन्नै पड़ी नै? बढ़िया डॉक्टर कै दिखा ले। फेर छोरा ती कही तो थी, लेके तो ना गया मन्नै। न्यू बोल्या, माँ, मन्नै टाइम कोन्या। यो दिखा ल्या और संदीप। बाबू, अपने बस का काम कोनी यो। अरे डॉक्टर नै कहूंगा, यो कागज चौड़ा ले जा, यो ओड़ा ले जा, ना तो मन्नै पढ़ना आंदा। अनपढ़ हूँ। याडी ओड़ा हांडी जांगा, और गेहूं सूख जांगे पानी बिना। अरे बेटा, वो अक्षय को ले गया ना मन्नै, तू के लेके जाता? ले जांदा माँ मैं। साफ जवाब दे गया पर अगला। मन्नै ज्ञान तो कोनी। नू कह रखी है, इतनी चाह ना पिया कर, मानना कोनी। थमनै तो बहाना चाहिए चाह का। कटोरे भर भर के पियोगी ना, चूल्हा के आगे बैठ के। पिछली साल भी बीमार हुई थी ना, डॉक्टर नू कही थी, चाह बंद कर दो इसकी जड़ तै। ठीक सै, कर दूंगी। कर दूंगी, कह कह दे, कर दूंगी। तू ले जा बाबू इसनै, दिखा ले यार, खाट में पड़ी पड़ी कराहण लाग रही है, पड़ोसियां तक आवाज जावै है। भाई, मैं कित ले जाऊं, मन्नै भी जानकारी कोनी। अस्पताल में ले जा, सरकारी में। भाई, कोई ना ले जाओ मन्नै, पड़ी वो छोरी ले जावा तो पड़ रही है। भाई, सरकारी में तो मैं दिखाए ल्याया इसनै, वो नू कह भैणी दिखाओ। फिर भैणी आला सरकारी में कहूँ मैं, गाम आला में कोनी कहंदा। बड्डा अस्पताल है। सवेरे चल पड़िए, मैं ले चलूंगा। मेरी हिम्मत कोनी इतनी, मेरा तो नहीं चला जांदा। ठीक सै, तू मर जा, फूक तो आवांगे। हाँ, मर जाएंगे। जब तो बनेगी हिम्मत है। जब राजी हो तो मर जाएंगे, कट जाएगी रांद में। तो खाट में पड़ी पड़ी सड़न लाग रही, अस्पताल में जाना ही पड़ेगा। छोरा नै कह दे फोन करके, आंदा हो तो, ना तो पड़ी हूँ मैं खाट में। छोरा बिना या कोन जावे। ठीक सै बाबू, डगर जागी छोरा गेली। म्हारे ऊपर तो यकीन ए कोनी, कौन सी बेच के आवां इसनै। या तो पड़गी खाट में भाई, परेशान तो ऊपरले हो नै। तड़के घणी बीमारी बणगी, हांडियो रपिये लांदे। घणे मेरे सिर पै ना बोलो, कोन्या सुहांदे मन्ने बोलदे, पहले सिर पाटा मेरा। वो बहू ने कह दे, माड़ा दलिया दलिया बना देगी। इब भी देख, खाट में पड़ी पड़ी बहू का गिल्ली ला रही है। और टिंगरी के काम करे है? उन बैठी होगी, उसती कह दे ना। तेरा जीभ पे फल्ले हो रे, तू कह दे जाके, मेरे गेला खसी ला रहा। मैं कोनी कहंदी, वो छोरी ती कह दे रे, दलिया बना देगी। तू तो बहू का नाम लिया। खेत में सही रवे है भाई, तू आड़ा ना चिल्लावे, जा खड़ा हो ले। जा रे। उड़े पड़ा रहा कर तो तू झुपड़ा में। एक्शन। किमे फल फ्रूट ल्याऊं के? करे के जी किमे खाण ने? कई दिन हो गए मन्ने बीमार पड़ी ने। आज लगता किमे बूझी कोनी। इब घालेगा तू गूंद मेरा खातर। ठीक सै, ल्याऊं हूँ। भाभी, देखिए कदे इब के भी ना मानना। तू चिंता ना करे, उसका पाला इब की बार शेरनी तो पड़ रहा है, उसने तो मैं आप देख लूंगी। चल तू एक बार मेरी गेल। इब लग नहीं आई, बेरा नी कड़े रहगी मेरा एटीएम कार्ड। आ गई तै, लाई रपिए? हाँ, लेके आई हूँ। तो दे। देऊँ हूँ। इतनी तावळ भी के तेरे? मैं दूंगी तन्ने रपिए, या ना दे। तै कौन है? मैं इसकी भाभी। ये फोटो दिखा है ना, सारे वायरल कर दूंगा। कदे ना करे। करूंगा। दिखा एक बार, कौन सी फोटो है? ये। कर ना वायरल। फोन दे उरली कानी। किसा फोन? फोन दे दे। किसा फोन है? मेरा फोन है वो। तू फोटो वायरल करेगा? तू फोटो वायरल करेगा? आड़े नहीं ना, भोबरा ने फोड़ दूंगी, बीच में तै पाड़ का बगा दूंगी। देख लूंगा तन्ने तो, फिर देख लूंगा। फोड़ दूंगी। देख्या खुशी, के था यो? दिखण दिखण में शेर लागा था, भीतर तो कुछ भी कोन था, खाली पड़्या है। ठीक, अर इन जिसा का सामना है ना, डट के करना पड़ेगा, जब मानेंगे ये। इसे फोन में होंगी सारी फोटो। हाँ। इन्हें तो कोई बात ना, तू चिंता ना करे, इन्हें तो मैं डिलीट कर दूंगी। इस फोन ने फोड़ के बगा दूंगी। ना रहेगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। चल, चिंता ना करे, ये डरण की कोई जरूरत ना है, सारी चीज अपने धोरे हैं। चल इब घर। अक्षय। हाँ माँ। बेटा, मेरी आसंग कोना, मन्ने डॉक्टर के दिखा ले एक बार। तो माँ डॉक्टर तक कह जाएगा, माँ आड़े आ जाएगा, मैं ड्यूटी पे जाऊंगा। अरे तन्ने ड्यूटी आच्छी सै के तेरी माँ। इतनी तबीयत खराब हो रही माँ। अरे मेरे तो खाट में तै उठा कोन जांदा, तन्ने न्यू लागे है। तो कह तो दी, भेज दूंगा डॉक्टर ने, छुट्टी ना मार सकता मैं, छुट्टी मारूंगा तो कंपनी में काट देंगे। चाले हो गए भाई, माँ बाप खातर इतना भी ना कर सकते थम। हाँ, तो डॉक्टर ने कह दूंगा। अरे टाइम हो रहा, मैं जाऊं फिर मैं। बेटा। भेज दूंगा उसने मैं। के बेरा उस डॉक्टर की दवाई ना लागदी छोरा मेरा। माँ। माँ, ले, नवाया दूध ले आई करके। के बात है, तू ड्यूटी पर ना गई? माँ, मैं ड्यूटी पे किस तरह जा सकूं? तेरी तबीयत ठीक कोनी, पाछे तो कौन संभालेगा तने? तन्ने तो ड्यूटी अच्छी लागे है, माँ क्या ना लागे थी? मन्ने तो तू अच्छी लागे है, ड्यूटी तो फिर कदे कर लूंगी मैं, और छुट्टी ले लूंगी थोड़े बहुत दिन की, कोई बात कोनी। तू दूध पी ले गरम गरम, किमे भी ना खांदी, कै दिन हो गए। ये समझदारी कद तै आगी तेरे में? कै दिन हो गए मन्ने पड़ी ने। कोई बात ना माँ, जे तन्ने नहाए भी 2-3 दिन हो गए, नहा ले, फिर तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊंगी, अल्ट्रासाउंड करवा दूंगी, क्या तो दिक्कत रहे पेट में। नहा री सूं मैं, के बाहर बैठना मन्ने। कोई बात ना, तो दूध पी ले। कटोरी ल्या दे मन्ने, मेरे तो ना पिया जा इसमें। ले आ। टिंगर ने देख ले, सुनाई नहीं करी। या बहू है चोखी, इस तो छुट्टी तो कर ली, बीमार ने देख के औलाद ने के रोवे। मैं ही जमा मरे जाऊं सूं इसका। ले माँ, ले मैं घाल लूंगी। थोड़ा घालिए, इतना ना पिया जा मेरे तो। ले, थोड़ा थोड़ा पी ले। ले, नवाया नवाया पी ले, भर ले एक आधी घूंट, पेट में चला जाएगा किमे, दवाई भी जब बेअसर करेंगी। अरे बस, घणा कोन पिया जा। ना पिया जांदा ने, तो एक काम कर माँ, आजा नवा दूं तने, तू न्यू अलकस मान रही से। चल, लत्ते भी बदल लिए, कै दिन हो गए ये पहर रही से। पानी घाल ले तू, मैं नहा लूंगी अब। ना, ना, मैं नवा दूंगी आज। तेरे पे कोनी उठा जागा, किते चक्कर खा के पड़ जाएगी तो, कित ले लिया हांडांगे तने। आज मैं नवाऊंगी, चल, चल खड़ी हो, आजा माँ, हिम्मत कर ले थोड़ी सी। मेरा तो कोनी उठा जांदा। चल, चल, मैं ले चलूंगी आज, पड़न थोड़ी दूंगी तने। ले, चप्पल पहर ले। ले। चल। पड़ जाऊंगी मैं। कोनी पड़े, चल। कोनी पड़े। कोनी पड़े, चल। चल, चल। आराम आराम तै चल। ए बेटा, क्यों दुखी हो रही है तू? बतेरे दाब दिए, छोड़ दे, इब कर ले आराम। ए माँ, दुखी के होणा है? माँ बाबू की सेवा करण का तो मौका किस्मत आळा नै मिल्या करे। चिंता ना करे तू, किमे दुखी ना हो रही मैं। बस तू ठीक हो जा माँ, और किमे ना चाहिए हमने। भला हो बेटी तेरा, मेरा जामे होड़ा नै गौर ना करी। अर या देख बिराणी जाई बेचारी। कोई बात ना माँ, तन्नै मैं पैदा ना करी तो के हो गया? धर्म की माँ तो सै तू मेरी। इतनी कोसे जांदी मैं तन्नै, बाहर भी काम करके आंदी अर घरां भी। भगवान भला करे थारा। तेरे भाई भतीजा की जोड़ी बनाए रखे बेटी। जिवा दी तन्नै तो। उन्नै देख, कमीण नै न्यू कहंदी, ले मन्नै दवाई दिवा के ल्या। हार के बहू ए काम आई सै। चल माँ, मैं चाल पड़ूंगी बेटा, मैं ठीक सूं। कोई ना, मैं बिठा दूंगी बाहर। माँ, ठीक सै के? हाँ भाई। ओ यार, ठीक सूं मैं तो, तेरे भावै चाहे मर जाऊं मैं। किसी बात करे माँ, मन्नै के कर दिया ऐसा? तन्नै कोई मतलब नहीं। सच्ची कही है किसे नै, अक बेटा तै बढ़िया तो बहू हो। मेरी बहू नै जिवाई हूँ मैं। बहू बेटा। आजा माँ। मेरी बहू नै जिवाई सूं मैं तो। अरे तू सही कही है किसे बड्डे स्याणे नै, बहू नै बेटी बणा कर राख ले नै, वा सेवा कर देगी, पर बेटे नहीं। अरे मन्नै तेरे तै इतना प्यार करया, मेरी जान तै भी घणा। अक मेरा बेटा ए सब किमे है मेरा, बहू नहीं। ये बेचारी सारा दिन काम करके आंदी, आंदे ही इसनै तास दी, टूक तै की भी ना बूझ्या करदी मैं। अर तू निरभाग, तन्नै मैं घर तै भूखा नहीं भेजदी कदे भी। बेटा यो खा ले रे, बेटा यो पी ले रे, हैं? या किसे की बेटी कोना थी के? अक तू ए घणा ईद का चांद जाम राख्या था मन्नै। तो माँ, मन्नै इसा के कर दिया जो सुणाण लाग रही? अरे, बोलै सै तू आज न्यू? हैं? के कोनी करया तन्नै? कितने दिन होगे मन्नै खाट में पड़ी नै, तन्नै न्यू ना बूझी, माँ तू ठीक होगी कि ना होगी? तन्नै रीझ ली मैं, बेटा मन्नै डॉक्टर कै ले चाल रे, डॉक्टर कै ले चाल रे, तन्नै सुणी नहीं मेरी बात। कोई बात ना, इतनी ना बोले, इतना बोलना तेरे खातर ठीक कोनी। मुश्किल तै थोड़ा बहुत आराम होया है, टेंशन लेगी फेर बीमारी बढ़ जाएगी, के फायदा? बाबू समझाओ ना माँ नै। देख, आज या है मेरी बहू, मन्नै गर्व है इस पै, अक मेरे छोरे की बहू। तेरा बेटा भी ठीक सै। आदमी नै सौ काम हो बाहर भीतर के, फिर आदमी तै घणा काम बहू करे थी, फिर तन्नै इसकी कदर कोनी समझी। वाए तो बात कहूँ स्याणा, गलती हो रही मेरे पै। अर बेटी, मन्नै माफ कर दिए। नहीं माँ, हाथ जोड़ के शर्मिंदा ना करे मन्नै। माँ तो आशीर्वाद देण खातर होया करे, प्यार करण खातर होया करे बालकां तै। हाथ थोड़ी जोड़्या करे माँ बालकां आगे। ना बेटी, मैं तो माफी मांगण के लायक भी कोनी। मन्नै तेरे पे इतने अत्याचार करे हैं, तू ड्यूटी भी करके आंदी, घर का भी करदी, मेरी भी डांट सुणदी। के कोनी करया तन्नै म्हारे खातर, बहुत कुछ करया है। अर बेटे नै, बेटे नै तो एक नौकरी करी है, घरां आके नै ऑर्डर चलाए हैं, बहू पे भी, माँ पे भी, मन्नै बैठे नै रोटी दो। अरे या भी तो किसे की बेटी है, हैं? या भी तो कमा के ल्याई होगी, इसनै भी सबकी सुणी होगी, इसका भी जी है। सोच लो किमे। तो माँ, मैं तेरी पैड़ी चाल रहा था, तू मेरे तै बताया करती, काम करके ना जांदी, चली जा है, नाट जा है, मन्नै के बेरा, माँ, मन्नै उसे नजर तै देखी आ। मैं तो थारे तै न्यू कहूँ, पाछली बातां नै भूल जाओ अर एक नए सिरे तै जिंदगी शुरू करो। माँ, तू ये बोड़िया नै तास्या करती ना, या यारी बीमारी में काम आई होगी। खुद की तेरी बेटी नै पाणी का गिलास भी कोनी पकड़ाया तेरे ती। अरे वा देख, अरे इसमें फर्क देख। देख्या, या किस तकलीफ में रहा करती, तेरे भी काम करया करती, घर नै भी संभाल्या करती, ऑफिस नै भी संभाल्या करती, कदे उफ तक ना करी बहू नै। बस स्याणा, मन्नै और शर्मिंदा ना करे। मैं तो सारी सासुआं तै न्यू कहूँ, बहुआं नै अपणी बेटी बणा के रखेंगी ना, जब वो माँ मानेंगी। ना तो सासू ए रखेंगी उनने। या बात तेरे आज समझ में आई है, पहले आ जांदी ना, इस दिमाग में फितूर कोनी बड़ा रहंदा। हाँ, तू भी बेटी समझदी इसने। तो के बात होगी बाबू, ये मेरी माँ ने इतनी ना सुनाओ, जे इसके किमे हो गया तो मेरा कौन सै फेर? कोई कोनी। अर बढ़िया ए बात सै, माँ मेरे तै कह्या करदी तो मन्ने और शक्ति मिल्या करदी काम करण खातर, जब ये सारे घर ने संभाल रही थी। हाँ। देख ले, ये भी तेरी बड़ाई मारै है बहू। माँ, इब बरगी बहू तन्ने कित्ते कोनी पावै, ठीक सै? कोनी पाऊं बेटा, दीवा लेके हांड ल्यूं ना तो भी कोनी पाऊं इसी बहू तो। मैं को पड़ोस म्हारी बता दे, सारियां खुंड बाज जाए उनके। तेरे घर ना कदे खुंड बाज्या है? ठीक सै। उल्टी बोली है कदे? ठीक सै बेटा। गाल बक दी, पर इसने उल्टा जवाब नहीं दिया तेरे ती। बस रह, समझ में आ गई इसके। कोई ना, आराम कर तू। हलवा खाओगी के? आज तो बना ल्याओगी बहू। खांसी हो जाएगी। चलो, आप भी लत्ते बदल लो। ले आऊं मैं बना के, बना ले, थोड़ा थोड़ा खा लेंगे। जीभ डंका मारै मेरी माँ का तो। इन्हें दे दो डेगचळ ने, मेरा सारा यो भी खा लेगा।